अभी अब तो अभी आवरी होगी। देखा मोबाइल छीन के बिक दे आ तो हसुआ उठा के घसिया काट चल ती काची कबे से बतिया तो का कबे से नहीं बोलत एकर मतलब काची हटे नहीं बोलत तू बोलत हमरा के सुनत रहबू सुनत ही तो काची लागत कि सुनत नहीं ना आवस बबुआ बबुआ आवस केने गइल बड़ा इनका मेहरानू काम ना करी आ यार कपार पर बोझा बन के कपार पर सवार भई रही आवस बेरा बच्चे में आवे तो बबुआ से कह दिला तिनकर बबुआ के काची और साहब कुछ कर लिया हमरा कुछ करा दे या गाय लेके भुनभुना मत हमरा कपड़ा पर चटका करे के मत हसुआ उठा काम कर भतुआ ले जा काट के ले जा अचार डाल ले जा हम ई भतुआ लोग हमरा का काल हम जंतु नहीं खिलाई सब का का भतुआ फरल बा फरल बा त फरल रहो हम ई सब अचार फचार न जाने नी खाली खाए के जाने नी का ये भतुआ बनुए एकरा के तूर ल आ तूर के आ एकरा के चीर दीह आ चीर के आ के उबाल दीह आ उबाल के आले के नदिया में डालना दे हमको ये खा जाई ओकरा हम अचार डाले वाला गजीब लेकिन भैया मेहरानू इहो बिया भैया लड़ा के हम तो जन्मे ना करके हाथ ना लड़ा के बिया तो दूसरा अपन लड़का के लड़की खोज के बियाह कर देले रही थी बुझात नहीं कि कितना निमन में जई तो हम वैसे ना रहनी कर लेबे के चाहत रहे हमरा से निमन सुनो एगो बात जाय द भतुआ के ना डाल बुआ चार त बैगन तोड़ दी बैगन का चार डाल देबू ना बैगन का अचार ना होगी तो कहां से